नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज़ ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता-मता स्वागत ऐ। साढ़े इस प्रोग्राम गी पूरा दिक्खना एंड तक्कर, लाइक करना, शेयर करना, फालो करना, सब्सक्राइब करना फेसबुक ते यूट्यूब पर, ताकि साढ़ा बी काफिला जेह्ड़ा ओह् बधै। तुं'दे मुद्दे अस चुकदे रौह्गे। कल असें इक मुद्दा चुक्केआ हा सिपाही रजिंदर कुमार दा, जेह्ड़ा अखनूर दा मामला हा। ओह्दे च उ'नें अपनियां बड़ियां शिकायतां दस्सियां, उं'दी असें पूरी गल्ल सुनी, उं'दे कन्नै फोन पर बी गल्ल कीती। ओह्दे बाद च असें प्रोग्राम दे बिच उं'दी कंप्लेंट्स, उं'दा जो बी सिस्टम ऐ हा, ओह् असें सारा दस्सेआ। लेकिन थोह्ड़ी जेही नुहाड़े च इक खराबी होई कि असें कुछ डाक्यूमेंट्स दस्से जेह्ड़े ऑफिशियल सीक्रेट एक्ट दे तैह्त आंदे न। उं'दे कन्नै, ओह्दे बारे च अज्ज साढ़ी पुलिस कन्नै बी गल्ल होई। एसडीपीओ अखनूर मोहन लाल होर, उं'दे कन्नै तफसील च गल्ल कीती कि एह् मामला केह् ऐ, क्योंकि असें कल आखेआ हा कि अस एह् लिंक एसएसपी साह्ब जम्मू जोगिंदर सिंह होरें गी ते कन्नै एसडीपीओ अखनूर गी भेजगे। ओह् असें दौनें गी भेजे। एसएसपी साह्ब दा बी रिस्पांस आया। एसडीपीओ साह्ब मोहन लाल, उं'दे कन्नै काफी खु'ल्लियै इस गल्ल च गल्ल होई। जेह्ड़ी उ'नें डिटेल दस्सी ऐ, उ'नें आखेआ कि एह् मामला जेह्ड़ा ऐ, अगर एह् सरकारी रस्ता बना दा हा ते प्राइवेट लैंड अगर जेल्लै बिच आंदी ऐ ते विदाउट कंसेंट ऑफ the मालिक ओह् रोड नेईं बनी सकदी। अगर ओह् बनी ऐ ते ओह्दे बाद जेह्ड़ा हून विवाद बने दा कब्जे आह्ला, ओह् एह्दा इक फैमिली डिस्प्यूट ऐ। और पुलिस ने इस पूरे मामले दे बिच इक आईओ डिप्यूट कीता हा और पूरी जांच पड़ताल कीती। दौनें पार्टियें पर पर्चे लग्गे, इस्तगासा होया कोर्ट च, 107(51) दा इस्तगासा होया कोर्ट च, चलान पेश कीता गेआ, चार्जशीट होई दूई पार्टी दे खिलाफ। हून मामला एह् कोर्ट च ऐ। जेह्ड़ा इं'दे खिलाफ पर्चा जेह्ड़ा सिपाही रजिंदर कुमार हुंदे हा, उ'नें अपने आह्ले पर्चे पर स्टे लेई लेआ। ओह्दे बाद च उ'नें कुछ डाक्यूमेंट्स एक्स पर, जिसी ट्विटर आखदे ओ, जां सोशल मीडिया पर वायरल कीते। कुछ ऐसियां चीज़ां होंदियां जेह्ड़ियां ऑफिशियल सीक्रेट सर्विस एक्ट दे तैह्त आंदियां न, ओह् नेईं करनियां होंदियां, खास करियै फोर्सेस दे बंदें गी। ओह् शायद सिपाही रजिंदर कुमार होरें गी शायद नेईं पता। उसदे बारे च पुलिस दा एह् आखना ऐ कि एह् इक बड़ा गलत एक्शन लैता गेदा हा। कुछ चीज़ां तुस वायरल नेईं करी सकदे, ओह्दे तैह्त अलग कार्रवाई जेह्ड़ी ऐ ओह्दी त्यारी होआ दी ऐ। पुलिस उं'दे कमांडिंग अफसर गी बी लिखा दी ऐ कि तमाम एह् मसला केह् हा, क्योंकि एह् प्रोसेस होंदा पूरा इक लंबा। अगर तुसें कंप्लेन करदे ओ थ्रू आर्मी सीईओ दे, कंप्लेन जवान दी आंदी ऐ एसएसपी कोल, ओह् पूरी तैह् तगर जाइयै पूरी जांच करियै बकायदा इक लैटर जेह्ड़ा होंदा, ओह् सीक्रेट लैटर जेह्ड़ा ऐ ओह् सीईओ साह्ब कोल जंदा, जेह्दे च तमाम जानकारियां पुलिस ने अपनी बक्खी दा दित्तियां होंदियां। ओह्दी त्यारी पुलिस ने कीती दी और जवाब बी दित्ता ऐ। एसडीओपी साह्ब दा आखना ऐ कि एह् मामला जेह्ड़ा ऐ, अगर एह् दौनें फैमिलियें दा उत्थै डिस्प्यूट हा ते उत्थै इ'नेंगी आगाह कीता गेआ हा कि इत्थै सीसीटीवी कैमरा लाई ओड़ने आं, ताकि पता लग्गै कि केह्ड़ी पार्टी जेह्ड़ी इक दूए दे खिलाफ एक्शन लैंदी ऐ, क्योंकि एह् घरेलू विवाद ऐ दौनें दा, दोए आपूं बिच्चें ओह् कनैक्टेड न। जिसलै सीसीटीवी कैमरा लाने दी गल्ल आई ते इ'नें विरोध कीता कि साढ़ी प्राइवेसी पर अटैक ऐ, कैमरे नेईं लग्गने चाहिदे। खैर, चलो, ओह् अपना अपना मसला होंदा कि तुस अगर लाना चांह्दे ओ ते नेईं, लेकिन एह्दे च उ'नें दस्सेआ ऐ कि असें प्रॉपर इन्वैस्टीगेशन कीती ऐ, प्रॉपर तरीके कन्नै कम्म करा दे आं, पुलिस एह्दे च कोई लापरवाही निं बरता दी। जेह्ड़ा बी पूरा मामला ऐ, एह् जेह्ड़ा, जि'यां आखदे न कि बीडीओ साह्ब ने, जि'यां उ'नें आखेआ कि उत्थै रस्ता जेह्ड़ा हा, ओह्दे च इक जमीनी जेह्ड़ी ओह् ऐ, मालक न, उं'दी जमीन गेदी ऐ, ते ओह् कंसेंट दे बगैर जमीन नेईं जंदी ऐ, ओह्दे मुआवजे आस्तै ओह् बक्खरा एडमिनिस्ट्रेशन कन्नै मसला होंदा। बाकी जेह्ड़ा जित्थूं दा पुलिस दा क्राइम दा रिलेटेड कोई मसला ऐ, ओह्दे तैह्त पुलिस अपनी कार्रवाई पूरी करा दी ऐ। और उ'नें आखेआ कि एह्दे बिच जो बी कार्रवाई होएगी, ओह् अस प्रॉपर जेह्ड़ी ऐ उं'दे सीईओ गी अस पूरा लैटर लिखगे, ओह्दे च डिटेल पूरी देगे कि आखिर होए दा केह् ऐ। पुलिस दा एह् आखना ऐ कि असें इस पूरे मामले च जानकारी, जांच कीती ऐ, ओह्दे च दौनें पार्टियें पर पर्चे लग्गे न और दौनें पार्टियें दे जेह्ड़े पर्चे न, इक पर स्टे कराई लेदा जेह्ड़े सिपाही रजिंदर कुमार होर न, जेह्ड़े दूए न उं'दे पर चार्जशीट होई गेदी, मामला कोर्ट च ऐ, चलान पेश होई गेदा, इस्तगासा 107(51) दा दर्ज होए दा। खैर, चलो, एह् ते पुलिस दा वर्जन हा, सिपाही रजिंदर कुमार हुंदा वर्जन केह् हा, ओह् असें कल तुसेंगी दस्सेआ हा। एह् जेह्ड़े जमीनी मसले होंदे न, एह्दे च बड़े पेच बी होंदे न रेवन्यू दे, एह् इसी टाइम बी लगदा ऐ। ते खैर, पुलिस अपना कम्म करा दी ऐ। सिपाही रजिंदर कुमार होर जि'यां आखा दे हे कि मेरी कोई सुनवाई निं ऐ, ते लेकिन असें जेह्ड़ी अज्ज गल्ल कीती ऐ, उं'दे तैह्त उ'नें सानूं पूरी डिटेल दित्ती ऐ कि केह्ड़ा केह्ड़ा पर्चा लग्गे दा, कुं'दे कुं'दे पर लाए दा, कोर्ट च चलान पेश होई गेदा ते मामला हून कोर्ट च ऐ। ते जेल्लै कोई मामला कोर्ट च पुज्जी जंदा, ओह्दे पर उसदी तफसील च जाना ठीक नेईं होंदा, क्योंकि फिर हून कोर्ट ने डिसीजन लैना ऐ कि एह्दे च केह् केह् किश होना। खैर, हून मामला कोर्ट च ऐ ते अस कोर्ट पर छड्डने आं। चलो, एह् हा कल दा मसला, जेह्दे बारे च सानूं रजिंदर कुमार होरें आखेआ ते बड़े सारे लोकें बी सानूं मैसेज कीते हे कि भई तुस इस मसले गी दिक्खो। भारत शर्मा होरें बी लिखेआ हा कि एह् इक फौजी दा मामला ऐ ते एह्दे तैह्त उ'नेंगी पूरी जेह्ड़ी ऐ मदद होनी चाहिदी ऐ। तमाम मीडिया जेह्ड़े बी लोक हैन कन्नै साढ़े जुड़े दे, जेह्ड़े सानूं वाच करदे न, उ'नें लिखेआ हा कि सानूं तुस, में अगर व्हाट्सएप ग्रुप दे बिच बी दस्सां ते त्रै चार लोकें मिगी व्हाट्सएप बी भेजे दे न। इक नरेंद्र शर्मा होर न, एह् लिखा दे न कि तुं'दा प्रोग्राम बड़ा अच्छा ऐ, इक फौजी दा अगर कोई मामला ऐ ते तुस पुलिस कन्नै गल्ल करो, इस पूरे मामले दी जांच होनी चाहिदी ऐ। भारत शर्मा हुंदा बी इ'यै मसला कि फौजी दा मामला ऐ, इस पूरे गौर कन्नै दिक्खो। होर दो त्रै बंदे होर न, जि'यां सचिन कुमार न, एह् बी अखनूर दे न। ओह् आखा दे कि में बी इस मामले गी थोह्ड़ा बहुत जानना, लेकिन पुलिस जेह्ड़ी ऐ, तुस पुलिस पर भरोसा रक्खो, क्योंकि जिस स्हाब दी पुलिस उत्थै कम्म करा दी ऐ इस मसले च, ओह् लगदा कि इंसाफ इ'नेंगी मिलेगा। लेकिन उं'दा कन्नै एह् बी आखना ऐ कि कुछ लोक ऐसे हैन जेह्ड़ा एह् कंप्रोमाइज़ बी निं होन देना चांह्दे, अगर एह् पार्टियां ते कंप्रोमाइज़ बी करना चांह्दियां न ते। ओह्दे बाद च इक होर मैसेज हा, में नोट करा दा हा जिसलै, ते ओह्दे बाद च इक होर मैसेज कन्नै कन्नै आई गेआ। ओह् बी बड़ा जरूरी हा। उ'नें बी लिखे दा हा कि एह् मामला जेह्ड़ा ऐ, एह् जेह्ड़ा रस्ता उत्थूं जा दा ऐ, जिस रस्ते दे उप्पर जिसलै एह् बनान लगे हे, रोड बनान लगे हे, अगर जमीनी अगर बिच, अगर में मालक आं, मेरी जमीन उत्थै जा दी ऐ, मिगी बगैर पुच्छे सरकार जां बीडीओ ब्लाक कोई बी रस्ता निं कड्ढी सकदा जब तक मेरी कंसैंट निं होएगी, क्योंकि उस जमीन दा उचित मुआवजा बी मिलना ऐ। खैर, एह् लोकें दे अपने कमैंट न, ओह् असें आए दे जेह्ड़े, तुसें ओह् बी दस्सी ओड़े। चलने आं हून दूई बक्खी, होर जेह्ड़े मुद्दे आए दे न साढ़े कोल। इक साढ़े कोल मुद्दा आए दा, एह् न साढ़े कोल कुलदीप होर, कुलदीप पादा एह् लिखा दे न कि एसपीओ दा मुद्दा जेह्ड़ा ऐ, एह् बी हल होना चाहिदा। ते क्योंकि बड़े सारे एसपीओ दी जेह्ड़ी सैलरी दा मसला हा जां इ'नेंगी परमानेंट करने दा मसला हा, एह्दे बारे च बी गल्ल कीती जा, ताकि जम्मू कश्मीर च तुसेंगी पता गै, जित्थै मिलिटेंसी ऐ जां जित्थै साढ़ी फौज लड़ा दी ऐ, पुलिस बी लड़ा दी ऐ, ते एसपीओ बी बराबर गै लड़ा दे न। एसपीओ बी पुलिस दा इक बड़ी बड्डी ताकत ऐ, इक बैकबोन ऐ जम्मू कश्मीर पुलिस दी। और केई एसपीओ जेह्ड़े न, ओह् अवार्डेड बी होए न, केई एसपीओ गी परमानेंट बी कीता गेआ। ते इं'दा आखना ऐ कि जेह्ड़े नौकरी दे स्हाब कन्नै जिन्ने बी एसपीओ न, उं'दे पर थोह्ड़ा ध्यान दित्ता जा, उं'दी सैलरी पर, उं'दे वैलफेयर पर, और उं'दी नौकरी परमानेंट कीती जा, ताकि ओह् अपना परिवार बी कन्नै चलाई लैन। रजित होर न, एह् खौड़ तों लिखा दे न कि मंत्री सतीश शर्मा होरें गी चाहिदा कि चौकी चौरा च इक टूर्नामेंट शुरू कराई जा प्लेयरें दी, ताकि अग्गें पिच्छें दे जिन्ने बी बच्चे हैन खेलने आह्ले, ओह् बी उब्भरियै बाह्र औन ते पता लग्गै साढ़े इलाके च केह्ड़े केह्ड़े खिलाड़ी न। अच्छा स्टैप होना ऐ, एह् होना चाहिदा, एह् गल्ल तुं'दी जरूर पजागे। जनकार चंद होर लिखा दे न, पंजतूत ब्लाक ऐ, पंजतूत डंसाल इत्थै पौंदा, पंजतूत ढोक, इत्थै इक ट्यूबवैल बने दा पिछले 13 सालें दा, लेकिन ओह्दे च पानी गै निं ऐ, ग्रांऽ दे बिच पानी गै निं आंदा ते लोकें दी पानी बड़ी दिक्कत ऐ। ते इस बक्खी पीएचई डिपार्टमेंट गी दिक्खना चाहिदा ताकि लोकें दे जेह्ड़ा घरा तक्कर पानी पुज्जै, क्योंकि अगर 13 दा ट्यूबवैल बने दा ऐ तां उ'आं दा फिर इ'यां गै खड़ोते दा इक बोतला गै बनी ऐ ते पानी अगर बिच नेईं ऐ ते। रविंदर कुमार होर बसोहली दा लिखा दे कि तुसें कल साढ़े नांऽ दा ग्रांऽ जेह्ड़ा हा, ओह् चन्ना पलासी बोलेआ हा, ओह् थाना पलासी ऐ, जित्थै पानी दी किल्लत ऐ। बिल्कुल जी, असें नांऽ अज्ज ठीक बोली ओड़ने आं, और एह् अस फारवर्ड बी करगे एमएलए साहब गी कि बसोहली दे रविंदर कुमार हुंदे ग्रांऽ थाना पलासी दे बिच एह् प्रॉब्लम ही। ओह्दे बाद च राजेश होर लिखा दे न कि ई आटो जेह्ड़ा ऐ, एह्दे बारे च शिकायत कीती गेई ही, एह् ट्रांसपोर्ट मिनिस्टर कोल गल्ल पजाई जा कि इक माफिया कम्म करा दा, इक माफिया दे तौर पर कुछ लोक जेह्ड़े न, 40-40, 50-50 आटो पाए दे, उ'नें मन मर्जी दे रेट फिक्स कीते दे न। अगर कोई कंप्लेन करदा ऐ ते उसी उल्टा ओह् हड़कांदे न, उल्टा उसी हरास करदे न। कोई अगर बजुर्ग बंदा ऐ, जे कोई जुआन होग ते शायद चुप्प करी जाङन, अगर कोई बजुर्ग ऐ जां कोई फैमिली कन्नै ऐ, उसी उल्टा धमकाया जंदा। ते ई आटो आह्ले न जेह्ड़े, इं'दे पर थोह्ड़ा जेहा सरकार इं'दी नकेल कसै कि अगर 3 किलोमीटर दे 22 रपेऽ अगर रेट फिक्स होए दा ऐ, ते 1 किलोमीटर दे गै 50-60 रपेऽ लै दे न। एह् समस्या ऐ, एह् बड़े लोकें एह्दी होर बी कंप्लेन कीती दी ऐ। राजकुमार होर लिखा दे न कि रेवन्यू डिपार्टमेंट ते प्रापर्टी डीलर, इं'दा जेह्ड़ा नैक्सस ऐ, एह्दे पर सरकार ने कोई प्रहार करना चाहिदा ताकि लोकें दियां जमीनां बचाई सकन। दिक्खो भाई साहब, एह् बड़ा बड्डा मसला ऐ। एह्दे च रेवेन्यू डिपार्टमेंट ते प्रापर्टी डीलरें दा जेह्ड़ा बी सिस्टम तुस दस्सा दे ओ, एह्दे पर सरकार ने, एलजी प्रशासन ने पैह्लें बी इक बारी शुरू कराया हा ते मती सारियां जमीनां जेह्ड़ियां सरकारी जां खड्डां कब्जे च हियां, ओह् छड़ाइयां बी ऐ हियां। और एह्दे पर सरकार गी ज़्यादा ध्यान देना चाहिदा ताकि इक गठजोड़ जेह्ड़ा बने दा, नैक्सस, ओह् खत्म होऐ, क्योंकि बड़े सारे केस सामने आए न जेह्दे च केई लोकें दियां हत्यां बी होइयां न, निर्दोश लोकें दी जान बी गेई ऐ खाल्ली जमीनें दे चक्कर च गै। ओह्दे बाद सचिन मन्हास होर न, एह् लिखा दे न, साहिल मन्हास होर एह् लिखा दे कि छंब में बड़े सारे रोड जेह्ड़े न उं'दे कम्म चला दे न। जेह्ड़े लोकल उत्थै मंत्री न साढ़े सतीश होर एमएलए, इ'नें बड़े सारे प्रोजेक्ट गी हरी झंडी दित्ती दी ऐ। बिल्कुल साढ़े कोल बड़ी जगह दा कंप्लेन बी आंदी ऐ कि फलानी जगह रोड है निं, फलानी जगह रोड है निं। असें उ'नेंगी आखेआ कि इक पूरा प्लान उ'नें बनाए दा, कुत्थै कुत्थै जित्थै बड़ी ज़्यादा जल्दी जरूरत ऐ उत्थै कम्म शुरू होए दे न, बहुत जल्दी जेह्ड़े रेही गेदे न उत्थै बी शुरू होनगे। लालू गुज्जर होर लिखा दे न कि असें तुसेंगी वीडियो बी भेजेआ, तुसें साढ़ी खबर बी चुक्की, एह् मसला तुसें एमएलए साहब तक्कर पजाया बी, लेकिन अजें धोड़ी कोई कार्रवाई नेईं होई ऐ, कन्नै तुसें टीम निं भेजी। टीम दे बारे च पैह्लें तुसेंगी दस्सेआ कि इलैक्शन म्हौल हा, ओह्दे बाद थोह्ड़ा फैस्टिवल सीजन हा। हून बहुत जल्दी तुं'दे कोल टीम साढ़ी पुज्जेगी, उस पूरे इलाके दा दौरा करेगी। सुनील राजपूत होर लिखा दे न कि छंब दा हाल जेह्ड़ा ऐ ओह् बड़ा बुरा ऐ, बड़े सारे कम्म लोकें दे पैंडिंग पेदे न। मंत्री सतीश शर्मा हुंदे अग्गें गुजारिश करो कि ओह् छंब दा हाल पुच्छन आनियै, क्योंकि जिसलै इलैक्शन लड़ी ही उसलै बड़े वादे कीते हे। बिल्कुल जी, थुआढ़ी गल्ल जरूर पजागे सुनील जी, क्योंकि अजें सरकार दा म्हीना सवा म्हीना गै होएआ बने दे, पर खैर बी जेह्ड़ा बी उत्थूं दे विधायक न, प्रतिनिधि न, उ'नें अपने इलाके दी सुध लैनी चाहिदी ऐ। कोई बी मसले जेह्ड़े तुं'दे हैन, तुस लिखो, अस उं'दे कोल पजागे। अज्ज साढ़ी शामीं उं'दे कन्नै मीटिंग बी ऐ ते बड़े सारे मसले जेह्ड़े खोड़दे न, ओह् असें अज्ज डिस्कस बी करने न। खैर, प्रोग्राम जेह्ड़ा ऐ नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे, एह् तुं'दे कोल अस डेली करने आं और चाह्न्ने आं कि तुस इसी ज़्यादा कोला ज़्यादा शेयर करो, लोकें तक्कर पजाओ, लोकें दे जेह्ड़े मुद्दे आन। और कोई बी वीडियो जां तुं'दे कोल कोई फोटो ऐ रिलेटेड थुआढ़े मुद्दें दे, ते ओह् साढ़ी जेह्ड़ी खबर ऐ ओह्दे उप्पर न्यूज़ लिंक दे बिच गै असें व्हाट्सएप नंबर बी लिखे दा ऐ, तुस उस व्हाट्सएप नंबर दे उप्पर भेजी बी सकदे ओ। ते जेह्ड़ा व्हाट्सएप ग्रुप ऐ ओह्दे बिच तुस कॉल नेईं करेओ, तुस खाल्ली व्हाट्सएप ग्रुप दे बिच अपने वीडियो ते ओह् भेजो। और जेह्ड़ा न्यूज़ लिंक ऐ एह्दे च अपना जित्थै कमेंट्स मुद्दे लिखदे ओ, ओह्दे थल्लै बी लिखी ओड़ेओ कि साढ़ा एह् मुद्दा हा ते असें फोटो ते वीडियो भेजी ओड़े न, नांऽ लिखियै अपना, ताकि सानूं पता लग्गी जा केह्ड़े इलाके दा, केह्ड़े बंदे दा एह् मुद्दा ऐ, केह्ड़ी जगह दा मुद्दा, ताकि अस उसी चुक्कियै उं'दे प्रतिनिधि तक्कर पजाई सकचै। तुं'दा मता मता धन्नवाद।